ನಿಮ್ಮದೇ ಆದ ನಾಗವೇ ಮಹಾಮಾಯಾ ಚಾನಲಿಗೆ ನಿಮಗೆ ಸ್ವಾಗತ. ಗುರು ದತ್ತಾತ್ರೇಯರು ತ್ರಿಮೂರ್ತಿ ರೂಪವೆಂದು ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ತಿಳಿದಿದೆ. ಆದರೆ ಈ ಮಂತ್ರದಲ್ಲಿ ಅವರನ್ನು ಸರ್ವದೇವ ಸ್ವರೂಪಿಣಂ ಎಂದು ಕರೆಯಲಾಗಿದೆ. ಅವರು ಜ್ಞಾನಸಾಗರ. ಇವತ್ತು ಪವಿತ್ರವಾದ ಶ್ರಾವಣ ಮಾಸದ ಮೊದಲ ದಿನ. ಈ ದಿನವು ಗುರುವಾರದ ದಿನ ಬಂದಿರುವುದರಿಂದ ಇಂದು ನಾವು ಶ್ರೀ ದತ್ತಾತ್ರೇಯ ಗುರುಗಳ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳೋಣ. ಮಂತ್ರದ ಫಲಗಳನ್ನು ತಿಳಿದುಕೊಳ್ಳುವ ಮೊದಲು ನಾವು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವಾಗ ಕೈಗಳಲ್ಲಿ ಹಿಡಿದುಕೊಳ್ಳಬೇಕಾದ ಮುದ್ರೆಯ ಬಗ್ಗೆ ತಿಳಿದುಕೊಳ್ಳೋಣ. ಈ ಮುದ್ರೆಯ ಹೆಸರು ಉತ್ತರ ಬೋಧಿ ಮುದ್ರೆ ಮತ್ತು ಈ ಮುದ್ರೆಯು ಅಧಿಕ ಫಲವನ್ನು ಕೊಡುತ್ತದೆ. ಮಂತ್ರದ ಫಲಗಳು ಹೀಗಿವೆ. ವೈಭೋಗದ ಜೀವನ ದೊರೆಯುತ್ತದೆ. ಕಷ್ಟಗಳಿಂದ ಶಾಶ್ವತ ಮುಕ್ತಿ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ. ಸರ್ವದೇವರ ಮಂತ್ರ ಕೇಳಿದ ಫಲವು ದೊರೆಯುತ್ತದೆ. ಭಯವು ದೂರವಾಗುತ್ತದೆ. ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಜ್ಞಾನ ವೃದ್ಧಿಯಾಗುತ್ತದೆ. ಬೇಡಿದ ವರದಾನ ಲಭಿಸುತ್ತದೆ ಮತ್ತು ದೀನರಿಗೆ ರಕ್ಷಣೆ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ. ಈಗ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳಲು ಆರಂಭಿಸೋಣ. ಭೋಗಮೋಕ್ಷಪ್ರದಂ ವಂದೇ ಸರ್ವದೇವ ಸ್ವರೂಪಿಣಂ ಪಿಶಾಚರೂಪಿಣಂ ವಿಷ್ಣುಂ ವಂದೇಹಂ ಜ್ಞಾನಸಾಗರಂ ವರದಂ ದೇವದೇವೇಶಂ ಕಾರ್ತವೀರ್ಯವರಪ್ರದಂ. ಭೋಗಮೋಕ್ಷಪ್ರದಂ ವಂದೇ ಸರ್ವದೇವ ಸ್ವರೂಪಿಣಂ ಪಿಶಾಚರೂಪಿಣಂ ವಿಷ್ಣುಂ ವಂದೇಹಂ ಜ್ಞಾನಸಾಗರಂ ವರದಂ ದೇವದೇವೇಶಂ ಕಾರ್ತವೀರ್ಯವರಪ್ರದಂ. ಭೋಗಮೋಕ್ಷಪ್ರದಂ ವಂದೇ ಸರ್ವದೇವ ಸ್ವರೂಪಿಣಂ ಪಿಶಾಚರೂಪಿಣಂ ವಿಷ್ಣುಂ ವಂದೇಹಂ ಜ್ಞಾನಸಾಗರಂ ವರದಂ ದೇವದೇವೇಶಂ ಕಾರ್ತವೀರ್ಯವರಪ್ರದಂ. ಭೋಗಮೋಕ್ಷಪ್ರದಂ ವಂದೇ ಸರ್ವದೇವ ಸ್ವರೂಪಿಣಂ ಪಿಶಾಚರೂಪಿಣಂ ವಿಷ್ಣುಂ ವಂದೇಹಂ ಜ್ಞಾನಸಾಗರಂ ವರದಂ ದೇವದೇವೇಶಂ ಕಾರ್ತವೀರ್ಯವರಪ್ರದಂ. ಭೋಗಮೋಕ್ಷಪ್ರದಂ ವಂದೇ ಸರ್ವದೇವ ಸ್ವರೂಪಿಣಂ ಪಿಶಾಚರೂಪಿಣಂ ವಿಷ್ಣುಂ ವಂದೇಹಂ ಜ್ಞಾನಸಾಗರಂ ವರದಂ ದೇವದೇವೇಶಂ ಕಾರ್ತವೀರ್ಯವರಪ್ರದಂ. ಭೋಗಮೋಕ್ಷಪ್ರದಂ ವಂದೇ ಸರ್ವದೇವ ಸ್ವರೂಪಿಣಂ ಪಿಶಾಚರೂಪಿಣಂ ವಿಷ್ಣುಂ ವಂದೇಹಂ ಜ್ಞಾನಸಾಗರಂ ವರದಂ ದೇವದೇವೇಶಂ ಕಾರ್ತವೀರ್ಯವರಪ್ರದಂ. ಭೋಗಮೋಕ್ಷಪ್ರದಂ ವಂದೇ ಸರ್ವದೇವ ಸ್ವರೂಪಿಣಂ ಪಿಶಾಚರೂಪಿಣಂ ವಿಷ್ಣುಂ ವಂದೇಹಂ ಜ್ಞಾನಸಾಗರಂ ವರದಂ ದೇವದೇವೇಶಂ ಕಾರ್ತವೀರ್ಯವರಪ್ರದಂ. ಭೋಗಮೋಕ್ಷಪ್ರದಂ ವಂದೇ ಸರ್ವದೇವ ಸ್ವರೂಪಿಣಂ ಪಿಶಾಚರೂಪಿಣಂ ವಿಷ್ಣುಂ ವಂದೇಹಂ ಜ್ಞಾನಸಾಗರಂ ವರದಂ ದೇವದೇವೇಶಂ ಕಾರ್ತವೀರ್ಯವರಪ್ರದಂ. ಭೋಗಮೋಕ್ಷಪ್ರದಂ ವಂದೇ ಸರ್ವದೇವ ಸ್ವರೂಪಿಣಂ ಪಿಶಾಚರೂಪಿಣಂ ವಿಷ್ಣುಂ ವಂದೇಹಂ ಜ್ಞಾನಸಾಗರಂ ವರದಂ ದೇವದೇವೇಶಂ
कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम्
भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे
सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं
पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं
वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं
वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं
कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदं
भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम् भोगमोक्षप्रदं वन्दे सर्वदेवस्वरूपिणं पिशाचरूपिणं विष्णुं वन्देऽहं ज्ञानसागरं वरदं देवदेवेशं कार्तवीर्यवरप्रदम्